एफएम सनसिटी रे इण आंगणे कार्यक्रम जंतर मंतर चाय री हथाई। आज कोई बोध कथा या प्रेरक प्रसंग कईं, बल्कि एक सत्य घटना म्हे निवेदन करां आपने। बात स्वर्ण नगरी जैसलमेर री है। एक तीन सितारा होटल रो एक छोटो वाकयो है, आंख्यां देखी बात है। एक फ्रांस री मेहमान सैलानी, उणरे साथे एक 6 महीना रो उणरो टाबर, वा भारत भ्रमण वास्ते आयोड़ी ही। उणरे साथे उणरो घर धणी भी हो। घर धणी रे तो बिजनेस ने वा शोधार्थी ही, रिसर्च करण वास्ते आयोड़ी ही भारत में, भारत री गरीबी माथे और जका गरीबी रेखा हूँ नीचे जीवन यापन करण वाळा लोग है, वांरी जीवन पद्धति ने बहुत करीब हूँ देखण वास्ते वा फ्रांस री कन्या अठे शोध करण वास्ते आयोड़ी। लगते आज जैसलमेर रो मेळो लाग्योड़ो, वो भी बेळा बेळ देख लियो। अब घटना इण बात री के 6 महीना रो दूध पीवतो नैनो टाबर उणरे कने। अब ठा नी, सात समुंदरां पार ममता केड़ी होती वेला या आपां अठे ममता केड़ी वे, कहवणो बहुत मुश्किल है। भले ही वा कन्या भारत री गरीबी या गरीब लोगां माथे अध्ययन करण वास्ते आयोड़ी वेला, रूंगता ऊभा वे जेड़ो किस्सो है। नाळा उतर ने वा ई म्होरे हाथे बहीर हुई मेळे में जावण वास्ते। उणरो नैनो टाबरियो रो रो ने उणरा हलक सूख गया। अब काउंटर माथे जान मैनेजर ने बुलायो और कह्यो के दूध री व्यवस्था कराओ बच्चे रे वास्ते। मैनेजर साहब उणी टाइम 5 मिनट रे मांय मांय दूध री व्यवस्था कर दी। एक बोतलड़ी में कितोक दूध आवे हो, 100 ग्राम, आधा पाव दूध को हो नी। साथे वेटर बिल लेर आयो 300 रुपया रो। उणने कीं जोर को पड़ियो नी, उणरो घर रो धणी साथे हो, बिजनेसमैन, उणी टाइम खट 300 रुपया काढ़ ने उण वेटर ने झेलाई दिया। कार्यक्रम खत्म हुया पछे जैसलमेर हूँ पाछा जोधपुर कानी बहीर हुया। रस्ते में एक ढाबो, ढाबो कईं, टूटोड़ी ने झोपड़ी दिखी। उण मांय एक चिमनी बळती ही अर बारे एक बगोलो, दो चार एक कोप रखे भी पड़िया हा। एड़ो लागतो हो के आ कोई चाय री दुकान वेला। उठे उणीज फ्रांस हूँ आयोड़े दंपति री गाड़ी ऊभी, हाथ में नैनो टाबर वोई 6 महीना रो, बुरी तरह बिलखे। हमें उण माँ ने तो आ समझ में नी आवे, क्योंकि वा ऐन टाइम में भी उण गरीब झोंपड़ी माथे रिसर्च करण वाळी ही कि इण झोंपड़ी रे मांय, इण अभावां रे मांय, इण विषम परिस्थितियां रे मांय अठे रा लोग कीकर जीवन यापन करे, उणरो अध्ययन करण सारू वा रुक्योड़ी ही उठे। पण टाबर गाड़ी रे मांय बिलखतो हो। उण झोंपड़ी रे मांयूं एक डोकरी बारे आई। वा आपरे राजस्थानी रे मांय उणने कीं केवण लागी कि बेटा, थारो छोरो जो है रोवे है, शायद इने भूख लागी वेला। पण उण फ्रांस री रिसर्च करता ने तो भूख ही भारत री गरीबी माथे रिसर्च री, वा बेसी हूँ बेसी जानकारी चावती ही। इत्तेफाक हूँ म्हे भी उठे ही रुकिया हा चाय पाणी वास्ते। पण वा उण हाईवे माथे स्थित इण झोंपड़ी हूँ वा दूध नी लेणी चावती ही। वा फ्रांस री महिला सैलानी आपरे टाबर रे वास्ते। पण हेवट मजबूर वे ने उणने बोतल धके करणी पड़ी उण डोकरी रे आगे। वो नख निभायो दूध कर, पाछो ठंडो कर, उण बोतल रे मांयने भर ने उणने पकड़ाई दी। बच्चो धाप ने दूध पियो, नींद आयगी टाबर ने। महिला सैलानी जिकी ही वा उण डोकरी ने पूछ्यो के how much? वा तो कीं समझ पावती नी ही। म्हे कने ऊभा हा जरे म्हे अनुवाद करने कह्यो के माँ सा, ए पूछे के कित्ता पैसा होया? वा गरीब डोकरी, एक टूटी फूटी झोंपड़ी रे मांय चाय रो ढाबो चलावण वाळी वा डोकरी कईं जवाब दियो? वा डोकरी कह्यो कि बेटा, म्हे टाबरां रे दूध रा पैसा कोनी लेवां, और जे रस्ते वास्ते थाने चाहिजे तो मैं भळे दूध घाल दूं बच्चे रे वास्ते। अब उण टाबर री माँ रे दिमाग में ठा नी कईं सवाल पैदा हुयो वेला या उण रिसर्च कठे ताईं पूगी वेला, पण म्हारे दिमाग रे मायने एक सवाल साफ हो कि आखिर अमीर, मालदार ने भागवान कुण है? वा थ्री स्टार होटल री संस्कृति वाळा या ए हाईवे माथे टूटी फूटी झूंपड़ी में ढाबो चलावण वाळी आ डोकरी?